ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बलौदाबाजार भाटापारा जिला के स्पंज आयरन फैक्ट्री म आज विस्फोट होए ले छह मजदूर मन के मउत होगे। उहें, पांच मजदूर गंभीर रूप ले घायल। कांकेर जिला के रतेसरा गांव म आज दू ठिन ट्रक के बीच होए टक्कर म तीन झिन मनखे के मउत होगे। अउ नवा रायपुर स्थित पुरखौती मुक्तांगन म काली ले रायपुर साहित्य उत्सव के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। बलौदाबाजार भाटापारा जिला के बकुलाही स्थित स्पंज आयरन फैक्ट्री म आज बिहनिया डस्ट सेटलिंग चैम्बर म विस्फोट होए ले छह मजदूर मन के मउत होगे। उहें, पांच आने मजदूर गंभीर रूप ले घायल होगे हे, जेला बिलासपुर स्थित बर्न ट्रामा सेंटर म रेफर करे गे हे। सूचना मिलतेच कलेक्टर दीपक सोनी अउ पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह घटनास्थल पहुंच के स्थिति के जायजा लीन। घटना के जांच बर एसडीएम के अध्यक्षता म टीम गठित करे गे हे। उहें, इस्पात संयंत्र ल सील कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये घटना ऊपर दुख जतावत श्रमिक मन के परिवार वाले मन के प्रति संवेदना व्यक्त करीन हे। ओमन भरोसा देवइन हे कि पीड़ित परिवार वाले मन ल राज्य सरकार डहार ले हर संभव मदद दे जाही। मुख्यमंत्री ह घायल मन ल बने चिकित्सा सुविधा देवाय के निर्देश जिला प्रशासन ल दीन। संगे संग हादसा के सेती जांच सुनिश्चित करे बर घलो कहिन हे, जेखर ले भविष्य म अइसने घटना फेर झन होवय। श्री साय ह कहिन हे कि औद्योगिक इकाई म सुरक्षा मानक के पालन ल लेके कोनो भी प्रकार के लापरवाही बर्दाश्त नइ करे जाही। उहें, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह प्रशासन ल निर्देश दीन हे कि घायल मन ल सुघ्घर चिकित्सा सुविधा देवाय जाय। ओमन कहिन हे कि ये मामला के गंभीरता ले जांच कर दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे जाय। झारखंड म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 15 माओवादी मारे गे हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के पुलिस महानिरीक्षक साकेत सिंह ह बतइन हे कि घटना स्थल ले माओवादी मन के शव के संगे संग ऑटोमेटिक हथियार अउ माओवादी जिनिस बरामद करे गे हे। ओमन बतइन हे कि इलाका म सर्चिंग अभियान तेज कर दे गे हे। मउका म कोबरा अउ सीआरपीएफ के जवान घलो मौजूद हे। कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र के रतेसरा गांव के तीर आज बिहनिया दू ठिन ट्रक के बीच होए टक्कर म तीन झिन मनखे के मउत होगे। मउत होए मनखे मन चालक अउ परिचालक दुनों शामिल हे। टक्कर अतका जोरदरहा रिहिस हे कि दुनों ट्रक क्षतिग्रस्त होगे। हादसा के बाद मुख्य मार्ग म अवई जवई बंद रिहिस। घटना के सूचना मिलतेच पुलिस अउ हाईवे पेट्रोलिंग टीम ह मउका म पहुंचिस अउ जेसीबी के मदद ले ट्रक ल हटाए गिस। उहें, सूरजपुर जिला म मसनकी घाट के तीर एक यात्री बस म आगी लग गे। बस ले धुंगिया निकलत देख के तुरते बस ल रोके गिस। एखर बाद यात्री मन ह बस ले कूद के अपन जान बचाइन। बस म 40 ले जादा यात्री बइठे रिहिन। प्रदेश म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर कार्यक्रम के तहत प्रारूप मतदाता सूची के संबंध म दावा आपत्ति करे के आज आखिरी दिन हरय। एखर बाद मतदाता सूची म नाम जुड़वाए, संशोधन करे अउ विलोपन बर मिले दावा आपत्ति ऊपर जुड़े विधानसभा क्षेत्र के ईआरओ या फेर एईआरओ डहार ले निर्वाचन आयोग के दिशा निर्देश के अनुरूप 14 फरवरी तक सुनवाई अउ जरूरी दस्तावेज मन के सत्यापन करे जाही। सुनवाई अउ सत्यापन के दौरान दावा आपत्ति के निराकरण करे जाही। मतदाता सूची के आखिरी प्रकाशन 21 फरवरी के करे जाही। रायपुर ऑटोमोबाइल डीलर्स एसोसिएशन डहार ले राजधानी के श्रीराम बिजनेस पार्क म 20 जनवरी ले 5 फरवरी तक ऑटो एक्सपो के आयोजन करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज ऑटो एक्सपो के शुभारंभ करीन। ये मौका म ओमन कहिन हे कि ये बछर ऑटो एक्सपो के आयोजन बड़का स्तर म करे गे हे। मुख्यमंत्री ह बतइन हे कि एक्सपो के पहिली दिन करीबन 2000 वाहन मन के पंजीयन होगे हे। ये बछर 50,000 वाहन मन के बिक्री के लक्ष्य हे। ये मौका म मुख्यमंत्री ह सड़क दुर्घटना के रोकथाम बर आम लोगन मन ले ट्रैफिक नियम के पालन करे के घलो अपील करिन। खबर के मुताबिक, राज्य सरकार डहार ले ऑटो एक्सपो के दौरान बेचइया गाड़ी मन ऊपर लाइफ टाइम रोड टैक्स म 50 प्रतिशत छूट दे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आघू बाढ़बो बांचे समाचार कोति। नवा रायपुर स्थित पुरखौती मुक्तांगन म काली ले रायपुर साहित्य उत्सव के आयोजन करे जाही। 25 जनवरी तक चलइया ये महोत्सव म देश भर के जाने माने साहित्यकार, कवि, कथाकार, विचारक, कलाकार, पत्रकार, रंगकर्मी अउ साहित्य प्रेमी मन भाग लिहीं। उत्सव के दौरान साहित्यिक संवाद, विचार मंथन, समकालीन विषय ऊपर चर्चा, कविता पाठ, कथा सत्र, पुस्तक विमोचन, सांस्कृतिक प्रस्तुति अउ कला प्रदर्शन आयोजित करे जाही। उहें, ओपन माइक सत्र के माध्यम ले आम लोगन, युवा अउ नवा रचनाकार मन ला कविता, कहानी, गीत, विचार अउ नाट्य अंश के रूप म अपन प्रतिभा प्रस्तुत करे के मौका मिलही। गरियाबंद जिला के कोसबुड़ा स्थित एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के टीम ह मॉडल यूथ ग्राम सभा प्रतियोगिता म पहली स्थान पाए हे। केंद्रीय पंचायती राज मंत्रालय डहार ले अवइया 28 जनवरी के नई दिल्ली म राखे गे एक ठिन समारोह म ये टीम ल सम्मानित करे जाही। ये उपलब्धि बर कोसमबुड़ा के प्राचार्य डॉक्टर कमलाकांत यादव ह खुशी जतइन हे। ओमन बतइन हे कि प्रतियोगिता म देश भर के 800 ले जादा स्कूल मन के प्रतिभागी मन ह भाग ले रिहिस। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग डहार ले नवा रायपुर म 20 अउ 21 जनवरी के राज्य स्तरीय बायर सेलर मीट के आयोजन करे गिस। ये मीट म राज्य के बिहान महिला समूह अउ इंखर एफपीओ ला बने प्रतिसाद मिलिस। मीट म छत्तीसगढ़ के संगे संग आने आने राज्य के खरीदार मन घलो शामिल होइन। खरीदार मन ह बिहान महिला समूह डहार ले बनाए गे 11 प्रकार के 2,13,000 मीट्रिक टन उत्पाद के खरीदी बर सौदा करिन। एमा जैविक चाउर, विष्णुभोग, देवभोग, जवाफूल, जीराफूल, मसाला, चना दार, बेसन, उड़द दार, कोदो कुटकी अउ तिखुर शामिल हे। नवा रायपुर स्थित अंतर्राष्ट्रीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान ट्रिपल IT म 17 अउ 18 मार्च के 21वां छत्तीसगढ़ युवा वैज्ञानिक सम्मेलन के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ विज्ञान अउ प्रौद्योगिकी परिषद अउ ट्रिपल IT डहार ले राखे गे ये युवा सम्मेलन बर पंजीकरण अउ एकल लेखक शोध पत्र प्रस्तुति के आखिरी तारीख 15 फरवरी निर्धारित करे गे हे। हरेक विषय धारा म चुने गे युवा वैज्ञानिक मन ल 21,000 रुपया के नगद पुरस्कार राशि दे जाही। रायपुर के तीर केंद्रीय पुलिस बल सीआरपीएफ के आरंग म स्थित ग्रुप केंद्र म अवइया 24 जनवरी के रोजगार मेला के आयोजन करे जाही। ये मौका म भारत सरकार के आने-आने विभाग अउ केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म चुने गे अभ्यर्थी मन ल नियुक्ति पत्र दे जाही। कार्यक्रम के माई पहुना केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू होही। भारतीय लेखा परीक्षा अउ लेखा विभाग डहार ले रायपुर म होए तीन दिवसीय पश्चिम क्षेत्रीय कैरम प्रतियोगिता के समापन होगे हे। ये प्रतियोगिता के फाइनल मुकाबला म नागपुर ह जोरदरहा प्रदर्शन करत मुंबई के टीम ल 2-1 ले हरा के खिताब अपन नाव करिन। उहें, पुरुष एकल वर्ग म घलो नागपुर के राजू भाई सारे ह मुंबई के जितेंद्र काले ल हरइन। एखर संगे संग महिला वर्ग म मुंबई के आड्रे मारिया डिसूजा ह मेजबान छत्तीसगढ़ के कविता विनय ल हरा के स्वर्ण पदक जीत गिन, जबकि वेटरन संवर्ग म रायपुर के हेमराज बामने ह राजस्थान के रहीसुद्दीन ल हरइन। समापन समारोह म छत्तीसगढ़ के प्रधान महालेखाकार यशवंत कुमार ह विजेता मन ल पुरस्कार प्रदान करिन। खबर के मुताबिक, ये कैरम प्रतियोगिता म पश्चिम क्षेत्र के नौ आने-आने कार्यालय मन के 61 खिलाड़ी मन ह भाग लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बलौदाबाजार भाटापारा जिला के स्पंज आयरन फैक्ट्री म आज विस्फोट होए ले छह मजदूर मन के मौत होगे, उहें पांच मजदूर गंभीर रूप ले घायल। कांकेर जिला के रतेसरा गांव म आज दू ठिन ट्रक के बीच होए टक्कर म तीन झिन मनखे के मौत होगे। अउ नवा रायपुर स्थित पुरखौती मुक्तांगन म काली ले रायपुर साहित्य उत्सव के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।